वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। पंजाबी ऑडियो बुक यूट्यूब चैनल सुन रहे सारे श्रोतियां नूं मेरे मनिंदर कौर वालों प्यार भरी सत श्री अकाल। दुखिए मां पुत भाग छेवां पन्ना नंबर 138। मैलसन दी राय। होर सुनो, कर्नल मैलसन अपनी किताब विच लिखदा है, पाठकां नूं याद आ जाएगा कि लाहौर दरबार नाल 16 दसंबर 1846 नूं कीती सुलाह अनुसार महाराजे दे 16 साल दे होण तक सरकार अंग्रेजी ने अपने खास अफसर नूं सिख राज दे हर महकमे विच हर तरह दे अख्तियार सौंप दित्ते। इह अहदनामा जिथे सरकार अंग्रेजी नूं पंजाब विच अमन बहाल रखण दी जिम्मेवार बनाउंदा सी, उत्थे महाराजे दी रखवाली ते सरप्रस्त वी बनाउंदा सी। एहो जिहियां अंग्रेजी बंदशां दे विरुद्ध सिख फौज भड़क उठी, जो असल विच विदेशी हकूमत दे विरुद्ध कौमी अहसास प्रगट करना सी। अंग्रेजी फौज ने उस बलवे नूं दबा लिया ते पंजाब फतेह कर लिया। तां सवाल पैदा होया कि पंजाब किहदे वास्ते फतेह कीता गया। सर हैनरी लारेंस दा उत्तर बड़े साफ ते थोड़े शब्दां विच सी। ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਹੈ, ਅਸੀਂ ਉਸ ਬਾਲਕ ਮਹਾਰਾਜੇ ਵਾਸਤੇ ਪੰਜਾਬ ਫਤਿਹ ਕੀਤਾ ਹੈ ਜਿਸ ਦੇ ਅਸੀਂ ਸਰਪ੍ਰਸਤ ਹਾਂ, ਮਗਰ ਬਾਕੀ ਦੇ ਦਿੱਤੇ ਹੋਏ ਉੱਤਰਾਂ ਵਿੱਚੋਂ ਅੰਗਰੇਜ਼ਾਂ ਦੀ ਧੱਕੇਸ਼ਾਹੀ ਪ੍ਰਗਟ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਇਹਨਾਂ ਉੱਤਰਾਂ ਦਾ ਲਾਰਡ ਡਲਹੌਜ਼ੀ 'ਤੇ ਬੜਾ ਅਸਰ ਹੋਇਆ ਅਤੇ ਉਹਨੇ ਫੈਸਲਾ ਕੀਤਾ ਕਿ ਪੰਜਾਬ ਇੰਗਲੈਂਡ ਵਾਸਤੇ ਫਤਿਹ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ। ਸੋ ਪੰਜਾਬ ਜ਼ਬਤ ਕਰ ਲਿਆ ਗਿਆ। ਜ਼ਬਤੀ ਦੇ ਵਿਰੁੱਧ ਮੈਂ ਇੱਕ ਸ਼ਬਦ ਵੀ ਕਹਿਣ ਦੀ ਦਲੇਰੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਇਹ ਛੇਤੀ ਜਾਂ ਚਿਰਾਕੀ ਜ਼ਰੂਰੀ ਹੋਣਾ ਸੀ। ਇਹ ਬਹੁਤ ਹਿੰਦੀ ਅੰਗਰੇਜ਼ਾਂ ਦੀ ਰਾਏ ਹੈ। ਇੱਕ ਖੁੱਲ੍ਹੀ ਲੜਾਈ ਪਿੱਛੋਂ ਉਸ 'ਤੇ ਕਬਜ਼ਾ ਕਰਨਾ ਚੰਗਾ ਸੀ, ਇਸ ਨਾਲੋਂ ਕਿ ਉਸ ਨੂੰ ਚੋਰਾਂ ਵਾਂਗ ਚੁਰਾਇਆ ਜਾਂਦਾ, ਜੋ ਢੰਗ ਅਸਾਂ 5 ਸਾਲਾਂ ਪਿੱਛੋਂ ਅਵਧ ਨਾਲ ਵਰਤਿਆ। ਮਗਰ ਉਸ ਨਿਰਦੋਸ਼ ਬਾਲਕ, ਉਸ ਛੋਟੇ ਮਹਾਰਾਜਾ ਜਿਸ ਦੇ ਹੱਕਾਂ ਦੇ ਅਸੀਂ ਰਖਵਾਲੇ ਸਾਂ, ਉਸ ਦਲੀਪ ਸਿੰਘ ਵਾਸਤੇ ਉਸਦੀ ਪਦਵੀ ਦੇ ਅਨੁਸਾਰ ਸਾਨੂੰ ਉਸਦੇ ਗੁਜ਼ਾਰੇ ਦਾ ਪ੍ਰਬੰਧ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਸੀ। ਜੇ ਇਹ ਮੰਨ ਵੀ ਲਿਆ ਜਾਵੇ ਕਿ ਅਸਾਂ ਉਹਦਾ ਰਾਜ ਖੋਹ ਲੈਣ ਵਿੱਚ ਚੰਗਾ ਕੀਤਾ ਹੈ, ਤਾਂ ਉਹਦੀਆਂ ਘਰੋਗੀ ਜਾਗੀਰਾਂ ਅਸਾਂ ਕਿਹੜੇ ਨਿਆਂ ਨਾਲ ਜ਼ਬਤ ਕੀਤੀਆਂ? ਇਹ ਸਵਾਲ ਹੈ ਜਿਸ ਨਾਲ ਮੁਲਕ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਦਾ ਸੰਬੰਧ ਹੈ। ਉਸਦੀ ਇਹ ਮੰਗ ਸੱਚੀ ਹੈ ਕਿ ਰਾਜ ਖੋਹ ਲੈਣ 'ਤੇ ਸਦਾ ਰਹਿਣ ਵਾਲੀ ਘਰੋਗੀ ਜਾਇਦਾਦ ਜ਼ਬਤ ਕਰ ਲੈਣ ਦੇ ਬਦਲੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਅਸਥਿਰ ਜੀਵਨ ਤੱਕ ਪੈਨਸ਼ਨ ਦੇ ਦੇਣੀ ਕਾਫੀ ਹੈ। ਦਲੀਪ ਸਿੰਘ ਦੀ ਲਿਖਵਾਈ ਪੁਸਤਕ। ਇਸ ਉੱਤੇ ਵਧੇਰੇ ਲਿਖਣ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ। ਟਾਈਮਸ ਦੇ ਲੇਖ ਤੇ ਅਜਿਹੇ ਧੜੇ ਦੇ ਹੋਰ ਆਦਮੀਆਂ ਨੇ ਮਹਾਰਾਜੇ ਨੂੰ ਬਦਨਾਮ ਕਰਨ ਵਿੱਚ ਕੋਈ ਕਸਰ ਨਾ ਛੱਡੀ। ਇਸ ਚਰਚਾ ਵਿੱਚ ਆਪਣੀ ਸਫਾਈ ਪੇਸ਼ ਕਰਨ ਲਈ ਮਹਾਰਾਜੇ ਨੇ ਇੱਕ ਅੰਗਰੇਜ਼ ਲੇਖਕ ਕੋਲੋਂ ਕਿਤਾਬ ਦ ਮਹਾਰਾਜਾ ਦਲੀਪ ਸਿੰਘ ਐਂਡ ਦ ਗਵਰਨਮੈਂਟ ਲਿਖਵਾਈ ਤੇ ਜੂਨ 1884 ਵਿੱਚ ਛਪਵਾ ਕੇ ਆਪਣੇ ਮਿੱਤਰਾਂ ਵਿੱਚ ਵੰਡੀ। ਇਸ ਪੁਸਤਕ ਦਾ ਕਰਤਾ ਇਸ ਝਗੜੇ ਬਾਰੇ, ਖਾਸ ਕਰਕੇ ਅਹਿਦਨਾਮੇ ਦੀਆਂ ਸ਼ਰਤਾਂ ਉੱਤੇ ਬੜੇ ਚੰਗੇ ਵਿਚਾਰ ਦਿੰਦਾ ਹੈ। ਉਹ ਲਿਖਦਾ ਹੈ, ਅਹਿਦਨਾਮੇ ਦੀ ਪਹਿਲੀ ਸ਼ਰਤ ਰਾਜਸੀ ਅਧਿਕਾਰਾਂ ਨੂੰ ਤਿਆਗਣ ਬਾਰੇ ਹੈ। ਇਸ ਉੱਤੇ ਵਧੇਰੇ ਕਹਿਣ ਕਹਾਉਣ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ, ਸਵਾਏ ਇਸਦੇ ਕਿ ਤਿਆਗ ਪੱਤਰ ਵਿੱਚ ਕੇਵਲ ਮਹਾਰਾਜੇ ਦਾ ਹੀ ਜ਼ਿਕਰ ਨਹੀਂ, ਸਗੋਂ ਉਸਦੀ ਔਲਾਦ ਤੇ ਹੱਕਦਾਰਾਂ ਦਾ ਵੀ ਹੈ, ਜੋ ਉਸਦੇ ਹੱਕਾਂ ਦੇ ਹਿੱਸੇਦਾਰ ਹਨ। ਮਗਰਲੀਆਂ ਸਾਰੀਆਂ ਸ਼ਰਤਾਂ ਗੁਜ਼ਾਰੇ ਪੈਨਸ਼ਨ ਬਾਰੇ ਹਨ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਦਾ ਸੰਬੰਧ ਪਿੱਛੋਂ ਬਣਨ ਵਾਲੇ ਵਾਰਸਾਂ ਤੇ ਹੱਕਦਾਰਾਂ ਨਾਲ ਹੈ। ਕਿਉਂਕਿ ਜੇ ਅਜਿਹਾ ਅਰਥ ਨਾ ਕੱਢਿਆ ਜਾਵੇ ਤਾਂ ਅਹਿਦਨਾਮਾ ਅਸਲੋਂ ਨਾ ਵਾਜਬ ਤੇ ਨਕਾਰਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਦੂਜੀ ਸ਼ਰਤ ਰਾਜਸੀ ਜਾਇਦਾਦ ਜ਼ਬਤ ਕਰਨ ਬਾਰੇ ਹੈ, ਜਿਸ ਦਾ ਅਰਥ ਲਾਹੌਰ ਰਿਆਸਤ ਦੀ ਜਾਇਦਾਦ ਹੈ। ਇਸ ਦੀ ਬੋਲੀ ਬੜੀ ਸਾਫ਼ ਹੈ। ਇਹ ਬਿਲਕੁਲ ਸਪਸ਼ਟ ਹੈ ਕਿ ਇਸ ਵਿੱਚ ਮਹਾਰਾਜੇ ਦੀ ਉਹ ਜੱਦੀ ਜਾਇਦਾਦ ਸ਼ਾਮਲ ਨਹੀਂ ਜੋ ਉਸਦੇ ਪਿਤਾ ਰਣਜੀਤ ਸਿੰਘ ਨੂੰ ਵਿਰਸੇ ਵਿੱਚ ਮਿਲੀ ਸੀ ਤੇ ਜਿਸ ਉੱਤੇ ਉਹਦਾ ਬਾਦਸ਼ਾਹ ਬਣਨ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਦਾ ਕਬਜ਼ਾ ਸੀ। ਜ਼ਬਤੀ ਦਾ ਸ਼ਬਦ ਨਹੀਂ ਵਰਤਿਆ ਜਾ ਸਕਦਾ ਜਦ ਤੱਕ ਬਾਦਸ਼ਾਹ ਤੇ ਉਸਦੇ ਅਧੀਨ ਹਾਕਮ ਨਾਲ ਉਸਦਾ ਸੰਬੰਧ ਨਾ ਹੋਵੇ, ਤੇ ਇਸ ਅਹਿਦਨਾਮੇ ਦੀਆਂ ਦੋਹਾਂ ਧਿਰਾਂ ਵਿੱਚ ਇਹ ਸੰਬੰਧ ਕਦੇ ਵੀ ਨਹੀਂ ਸੀ। ਪਰ ਜੇ ਇਹ ਵੀ ਫਰਜ਼ ਕਰ ਲਿਆ ਜਾਵੇ ਕਿ ਸਰਕਾਰ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਦੀ ਉਹ ਪਦਵੀ ਤੇ ਅਖਤਿਆਰ ਸਨ ਜੋ ਸ਼ਾਹ ਜਮਾਨ ਦੁਰਾਨੀ ਬਾਦਸ਼ਾਹ ਦੇ ਸਨ, ਜਿਸ ਨੇ 1799 ਵਿੱਚ ਰਣਜੀਤ ਸਿੰਘ ਨੂੰ ਲਾਹੌਰ ਦੀ ਬਾਦਸ਼ਾਹੀ ਦਿੱਤੀ ਸੀ, ਜਾਂ ਇਹ ਸਮਝ ਲਿਆ ਜਾਵੇ ਕਿ ਸਰਕਾਰ ਅੰਗਰੇਜ਼ੀ
ਮੁਗਲਾਂ ਦੇ ਤਖਤ ਦੀ ਮਾਲਕ ਬਣੀ ਹੋਈ ਹੈ ਜਿਸ ਨੇ ਦੁਰਾਨੀ ਨੂੰ ਦੁਬਾਰਾ ਤਖਤ ਦਿੱਤਾ ਤਾਂ ਵੀ ਆਗਿਆਕਾਰ ਬਾਲਕ ਮਹਾਰਾਜੇ ਦੀ ਜਾਤੀ ਜਾਇਦਾਦ ਜ਼ਬਤ ਕਰਨ ਦਾ ਕੋਈ ਕਾਰਨ ਨਹੀਂ ਕਿਉਂਕਿ ਉਸ ਦੇ ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਕੰਮ ਸਰਕਾਰ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਦੇ ਬੜੇ ਕਰੜੇ ਕਾਬੂ ਵਿੱਚ ਸਨ। ਇਸ ਮਾਮਲੇ ਨੂੰ ਨਜਿੱਠਣ ਵਿੱਚ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਸੱਚਮੁੱਚ ਬੜੀ ਔਕੜ ਬਣੀ ਕਿਉਂਕਿ 1849 ਵਿੱਚ ਇਸ ਗੱਲ ਦੀ ਨਾ ਕੋਈ ਪੜਤਾਲ ਹੀ ਹੋਈ ਅਤੇ ਨਾ ਕਾਨੂੰਨੀ ਰਾਏ ਹੀ ਲਈ ਗਈ ਕਿ ਰਿਆਸਤ ਦੀ ਕਿਹੜੀ ਜਾਇਦਾਦ ਸੀ ਅਤੇ ਕਿਹੜੀ ਨਹੀਂ ਸੀ। ਸ਼ਾਇਦ ਇਸੇ ਕਾਰਨ ਕਰਕੇ ਇੰਡੀਆ ਆਫਿਸ ਵੱਖਰੇ ਵੱਖਰੇ ਬਿਆਨ ਦਿੰਦਾ ਰਿਹਾ। ਕਦੇ ਉਸਨੇ ਕਿਸੇ ਵੀ ਰਾਜਸੀ ਜਾਇਦਾਦ ਦੀ ਹੋਂਦ ਮੰਨਣ ਤੋਂ ਇਨਕਾਰ ਕਰ ਦਿੱਤਾ ਅਤੇ ਕਿਸੇ ਹੋਰ ਸਮੇਂ ਇਸ ਬਹਿਸ 'ਤੇ ਤੁਲ ਗਿਆ ਕਿ ਖੁਦ ਮੁਖਤਿਆਰ ਬਾਦਸ਼ਾਹ ਦੀ ਸਭ ਜਾਇਦਾਦ ਰਿਆਸਤ ਦੀ ਜਾਇਦਾਦ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਇਸ ਬਹਿਸ ਵਿੱਚ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਬਿਲਕੁਲ ਧਿਆਨ ਨਹੀਂ ਰੱਖਿਆ ਗਿਆ ਕਿ ਸੁਤੰਤਰ ਬਾਦਸ਼ਾਹ ਦੇ ਰਾਜ ਵਿੱਚ ਪ੍ਰਜਾ ਦੇ ਬਾਦਸ਼ਾਹ ਦੀ ਕਿਸੇ ਜਾਇਦਾਦ ਨਾਲ ਕੋਈ ਵਾਸਤਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ। ਇਹ ਸਿਧਾਂਤ ਬਾਦਸ਼ਾਹੀ ਕਾਨੂੰਨ ਅਨੁਸਾਰ ਠੀਕ ਹੈ, ਪਰ ਅਸੀਂ ਜਾਣਦੇ ਹਾਂ ਕਿ ਪੰਜਾਬ ਸੁਤੰਤਰ ਰਾਜ ਨਹੀਂ ਸੀ। ਇਹ ਸੱਚ ਹੈ ਕਿ 1849 ਵਿੱਚ ਇਸ ਗੱਲ ਦੀ ਰਤਾ ਵੀ ਲੋੜ ਨਹੀਂ ਸੀ ਕਿ ਬਾਲਕ ਮਹਾਰਾਜੇ ਤੋਂ ਉਹਦੀ ਜੱਦੀ ਜਾਇਦਾਦ ਖੋਹ ਕੇ ਉਹਦੀ ਹੈਸੀਅਤ ਉਸਦੇ ਅਧੀਨ ਸਰਦਾਰਾਂ, ਉਸਦੇ ਨੌਕਰਾਂ ਅਤੇ ਉਹਦੀ ਪਰਜਾ ਤੋਂ ਵੀ ਘੱਟ ਕਰ ਦਿੱਤੀ ਜਾਵੇ। ਅਹਿਦਨਾਮੇ ਵਿੱਚ ਸਿਰਫ ਉਹਦੇ ਤਖ਼ਤ ਅਤੇ ਕੋਹੇ ਨੂਰ ਹੀਰੇ ਦਾ ਹੀ ਜ਼ਿਕਰ ਹੈ। ਮਹਾਰਾਜੇ ਦੀ ਜਾਤ ਵੱਲੋਂ ਕੋਈ ਭੁੱਲ ਜਾਂ ਗੁਨਾਹ ਨਹੀਂ ਸੀ ਹੋਇਆ ਜਿਸ ਦੇ ਕਾਰਨ ਉਸਦੀ ਜਾਇਦਾਦ ਅਤੇ ਜਾਗੀਰਾਂ ਉਸ ਧੱਕੇ ਖੋਰ ਤਕੜੇ ਹਾਕਮ ਦੇ ਹੱਕ ਵਿੱਚ ਜ਼ਬਤ ਕਰ ਲੈਣੀਆਂ ਠੀਕ ਮੰਨੀਆਂ ਜਾਣ। ਤੀਜੀ ਸ਼ਰਤ ਵਿੱਚ ਕੋਹੇ ਨੂਰ ਹੀਰਾ ਮਲਕਾ ਦੀ ਭੇਟਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ। ਮਹਾਰਾਜਾ ਇਹ ਭੇਟਾ ਦੇਣ ਵਿੱਚ ਆਪਣੀ ਬੜੀ ਇੱਜ਼ਤ ਸਮਝਦਾ ਸੀ। ਇਸ ਦਾ ਉਸਨੂੰ ਅਫਸੋਸ ਵੀ ਹੈ ਅਤੇ ਉਸਨੂੰ ਦੁਬਾਰਾ ਆਪਣੇ ਕਬਜ਼ੇ ਵਿੱਚ ਲੈ ਕੇ ਬੜਾ ਖੁਸ਼ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਕਿ ਉਹ ਮਨ ਮਰਜ਼ੀ ਨਾਲ ਹੀਰਾ ਮਲਕਾ ਦੀ ਭੇਟ ਕਰਦਾ। ਮਹਾਰਾਜੇ ਦੀ ਇੱਛਾ ਹੈ ਕਿ ਕੋਹੇ ਨੂਰ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਵਿੱਚ ਰਾਜ ਕਰਨ ਵਾਲੀ ਤਾਕਤ ਦੀ ਮਾਲਕੀ ਹੋਵੇ। ਖੈਰ, ਸਾਡਾ ਭਾਵ ਇਸ ਫਰਕ ਨੂੰ ਵੇਖਣਾ ਹੈ ਕਿ ਇਸ ਸ਼ਰਤ ਵਿੱਚ ਸ਼ਬਦ ਭੇਟਾਂ ਸਰੈਂਡਰ ਵਰਤਿਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਦੋਂ ਕਿ ਪਹਿਲੀਆਂ ਸ਼ਰਤਾਂ ਵਿੱਚ ਸ਼ਬਦ ਜ਼ਬਤੀ ਵਰਤਿਆ ਹੈ। ਜੇ ਕੋਹੇ ਨੂਰ ਰਾਜਸੀ ਜਾਇਦਾਦ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਜ਼ਬਤੀ ਦੀ ਸ਼ਰਤ ਵਿੱਚ ਆ ਜਾਂਦਾ ਅਤੇ ਇਸ ਸੂਰਤ ਵਿੱਚ ਇਸ ਦੇ ਭੇਟਾ ਕੀਤੇ ਜਾਣ ਦਾ ਸਮਾਂ ਹੀ ਨਾ ਆਉਂਦਾ। ਜੇ ਇਹ ਹੀਰਾ ਰਾਜਸੀ ਜਾਇਦਾਦ ਨਹੀਂ ਸੀ ਤਾਂ ਸਾਫ਼ ਸਿੱਧ ਹੈ ਕਿ ਬਾਕੀ ਹੀਰੇ ਅਤੇ ਕੀਮਤੀ ਸਮਾਨ ਜੋ ਮਹਾਰਾਜੇ ਦੀ ਮਾਲਕੀ ਸਨ, ਜੋ ਬੇਅੰਤ ਲੱਖਾਂ ਹੀ ਰੁਪਏ ਦੇ ਸਨ, ਅਹਿਦਨਾਮੇ ਦੇ ਅਸਰ ਤੋਂ ਬਾਹਰ ਸਨ। ਇਹ ਸਮਝ ਕੇ ਲਾਰਡ ਡਲਹੌਜ਼ੀ ਨੇ ਆਪ ਜਦੋਂ ਮਹਾਰਾਜਾ ਫਤਿਹਗੜ੍ਹ ਸੀ ਇੱਕ ਕੀਮਤੀ ਸੰਜੋ ਮਹਾਰਾਜੇ ਵੱਲੋਂ ਇੰਗਲੈਂਡ ਦੇ ਸ਼ਹਿਜ਼ਾਦੇ ਨੂੰ ਭੇਟਾ ਕਰਨ ਦੀ ਇੱਛਾ ਪ੍ਰਗਟ ਕੀਤੀ ਸੀ ਅਤੇ ਡਾਕਟਰ ਲਾਗਿਨ ਨੂੰ ਲਿਖਿਆ ਸੀ ਕਿ ਉਹ ਆਪਣੇ ਸ਼ਾਗਿਰਦ ਮਹਾਰਾਜੇ ਨੂੰ ਦੱਸੇ ਕਿ ਡਲਹੌਜ਼ੀ ਨੇ ਇਹ ਕੁਛ ਕੀਤਾ ਹੈ। ਮਹਾਰਾਜਾ ਖੁਸ਼ ਸੀ ਕਿ ਉਹ ਪ੍ਰਿੰਸ ਆਫ ਵੇਲਜ਼ ਦੀ ਕੁਛ ਭੇਟਾ ਕਰਨ ਦੀ ਸਮਰੱਥਾ ਰੱਖਦਾ ਹੈ ਅਤੇ ਇਹ ਘਟਨਾ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਪੱਕਾ ਸਬੂਤ ਹੈ ਕਿ ਬਾਕੀ ਦੇ ਜਵਾਹਰਾਤ ਜੋ ਗੌਰਮੈਂਟ ਦੇ ਕਬਜ਼ੇ ਵਿੱਚ ਹਨ ਉੱਤੇ ਮਹਾਰਾਜੇ ਦਾ ਪੂਰਾ ਹੱਕ ਹੈ ਅਤੇ ਉਹ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵਾਪਸ ਲੈ ਸਕਦਾ ਹੈ। ਜੋ ਵੇਚ ਦਿੱਤੇ ਗਏ ਸਨ ਉਹਨਾਂ ਦਾ ਮੁੱਲ ਦਿੱਤਾ ਜਾਵੇਗਾ। ਮਹਾਰਾਜੇ ਕੋਲ ਇੱਕ ਜਰਮਨ ਮੁਸੱਵਰ ਦੀ ਬਣਾਈ ਹੋਈ ਮਹਾਰਾਜਾ ਸ਼ੇਰ ਸਿੰਘ ਦੀ ਤਸਵੀਰ ਹੈ ਜੋ ਮਹਾਰਾਜਾ ਸ਼ੇਰ ਸਿੰਘ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਵਿੱਚ ਬਣੀ ਸੀ। ਮਹਾਰਾਜਾ ਬਾਦਸ਼ਾਹੀ ਤਖ਼ਤ ਉੱਤੇ ਸੁਸ਼ੋਭਿਤ ਹੈ ਅਤੇ ਆਪਣੇ ਸਭ ਜਵਾਹਰਾਤ ਨਾਲ ਸਜਿਆ ਹੋਇਆ ਹੈ। ਬਾਕੀ ਹੀਰਿਆਂ ਵਿੱਚੋਂ ਕੋਹੇ ਨੂਰ ਸੱਜੇ ਡੋਲੇ ਉੱਤੇ ਬੱਧਾ ਹੋਇਆ ਹੈ। ਗਲ ਵਿੱਚ ਸੁੱਚੇ ਮੋਤੀਆਂ ਦੀ ਦੂਰੀ ਮਾਲਾ ਹੈ ਜੋ ਧੁੰਨੀ ਤੱਕ ਅੱਪੜੀ ਹੋਈ ਹੈ। ਗਲ ਕੋਲ ਤਿੰਨ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਲਾਲ ਦਸਤੇ ਹਨ। ਕਈ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਹੀਰੇ ਮੋਤੀ ਉਸਦੀ ਪਗੜੀ ਵਿੱਚ ਅਤੇ ਡੋਲਿਆਂ 'ਤੇ ਲਟਕ ਰਹੇ ਹਨ। ਹੀਰਿਆਂ ਜੜੀ ਇੱਕ ਤਲਵਾਰ ਉਸਦੇ ਹੱਥ ਵਿੱਚ ਹੈ ਅਤੇ ਇੱਕ ਹੋਰ ਉਹੇ ਜਿਹੀ ਗਾਤਰੇ ਵਿੱਚ ਹੈ ਅਤੇ ਬੇਗਿਣਤ ਅਜਿਹੇ ਹੋਰ ਜ਼ੇਵਰ। ਲਾਰਡ ਡਲਹੌਜ਼ੀ ਨੇ ਥੋੜ੍ਹੇ ਜਿਹੇ ਗਹਿਣੇ ਮਹਾਰਾਜੇ ਦੇ ਪਹਿਨਣ ਵਾਸਤੇ ਫਤਿਹਗੜ੍ਹ ਲੈ ਜਾਣ ਦੀ ਆਗਿਆ ਦਿੱਤੀ। ਮਹਾਰਾਜੇ ਦੇ ਬਾਕੀ ਦੇ ਹੀਰੇ ਗਵਰਨਰ ਜਨਰਲ ਨੇ ਆਪਣੇ ਕਬਜ਼ੇ ਵਿੱਚ ਰੱਖੇ। ਇਸ ਗੱਲ 'ਤੇ ਯਕੀਨ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਕਿ ਉਹ ਸਾਰੇ ਵੇਚ ਦਿੱਤੇ ਗਏ ਸਨ, ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਦੇ ਵੀ ਕੋਈ ਹਿਸਾਬ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ ਗਿਆ। ਇਹ ਸੱਜਣ ਇੱਕ ਹੋਰ ਥਾਂ ਲਿਖਦਾ ਹੈ, ਜੇ ਅਸਲ ਵਿੱਚ ਅਹਿਦਨਾਮੇ ਪਿੱਛੋਂ ਮਹਾਰਾਜੇ ਅਤੇ ਉਸਦੇ ਆਉਣ ਵਾਲੇ ਹੱਕਦਾਰਾਂ ਨੂੰ ਸਿਰਫ ਸਰਕਾਰ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਦੇ ਰਹਿਮ ਉੱਤੇ ਛੱਡ ਦੇਣ ਦਾ ਇਰਾਦਾ ਸੀ, ਜੇ ਗੌਰਮੈਂਟ ਉਸਦੀ ਜਾਤੀ ਅਤੇ ਘਰੋਗੀ ਜਾਇਦਾਦ ਹਜ਼ਮ ਕਰਕੇ ਉਹਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਖੋਹਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਸੀ ਤਾਂ ਉਸਨੂੰ ਅਹਿਦਨਾਮੇ ਉੱਤੇ ਦਸਤਖਤ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਕਿਹਾ ਹੀ ਕਿਉਂ ਗਿਆ।
महाराजा ते ओदा सब कुछ सरकार अंग्रेजी दे काबू विच सन, जो दोहां नूं जिवें चाहुंदी बिल्ले ला सकदी सी। असी ख्याल नहीं कर सकते कि इंडिया ऑफिस ने उस अहदनामे की बोली ते अर्थां नूं ठीक समझिया होवे, पर असी बिना किसी डर कह सकते हाँ कि जे अहदनामे का ठीक ओहा अर्थ है जो सर चार्ल्स वुड ने अपने बयान विच प्रगट किया है, तो वह अहदनामा एक एहो जिही लिखत है जिस तो हर ईमानदार आदमी के दिल विच गुस्सा ते घिरना पैदा होनी चाहिए। अगे चल के यह सज्जन बड़िया खरिया खरिया ते सच्चिया लिखता है। वह अंग्रेजा नूं संबोधन करके कहिंदा है, सानूं पंजाब दी लोड़ सी क्योंकि हिंदुस्तान दी उत्तर पछमी हद दी राखी करन वास्ते सानूं इस दी लोड़ सी, सानूं इस दे वासियां दी लोड़ सी क्योंकि असी उहनां नूं सिपाही ते प्रजा बनाउणा चाहुंदे सां, इस दा मामला भी साडे खजाने वास्ते घट लाभवंदा नहीं सी, जो कुछ सानूं चाहिदा सी सो मिल गया सी। पंजाब दे सिपाही बड़े बहादुर हन, हर औंकड़ समय उन्हां साडी रक्षा कीती, लोक बड़े आग्ञाकार हन ते उन्हां साडी बादशाही नूं पक्कियां कीता है। मामला सानूं आस नालों वध वसूल होया है, जिस दी बचत हर साल साडे दूजे इलाकियां विच खर्च हुंदी है। सानूं महाराजे दी लोड़ नहीं सी, असां उहदा की करना सी, असी उस नूं हिंदुस्तान विच नहीं चाहुंदे सां, असी उस नूं इंग्लैंड विच वी नहीं चाहुंदे सां। जे उह साडा वैरी वी हुंदा, जे उसने साडी ताकत दे विरुद्ध बगावत कीती हुंदी तां असी उस नूं जरूर जानो मार दिंदे, पर उह साडा रक्षा अधीन सी। गवर्नर जनरल दे ऐलान अनुसार सरकार अंग्रेजी महाराजा दी रखवाली सरप्रस्ती दे फर्ज पूरे करन दी जिम्मेवार सी। सरप्रस्ती गार्डियनशिप एक पवित्र धर्म है, जिस दा अर्थ विद्या देना है, सजा देना नहीं। इसका अर्थ जीवन ते जायदाद की राखी करना है। इसका अर्थ अपने रख्या अधीन दियां धार्मिक ते दुनियावी लोड़ां नूं चंगी तरह पूरियां करना है। अपने रख्या अधीन दे हक्कां ते लाभां दी पूरे ध्यान नाल संभाल रखनी इसका अर्थ है। जदों उसके हक ते लाभ सरप्रस्त दे लाभ नाल टक्कर खाण, तां सरप्रस्त इस मामले का ठीक फैसला नहीं कर सकता ते ना ही उसनूं फैसला करन दा हक हुंदा है, सगों आम हालत विच उसनूं अजिहा मामला किसी तरफैन अदालत विच फैसले वास्ते पेश करना पैंदा है। सरकार अंग्रेजी ते महाराजे विच इह झगड़ा किस किस्म दा है? इह जरूरी समझिया गया कि उहदा राज जब्त कर लिया जावे, पर इह इंसाफ जां धर्म नहीं सी। समय दे हालात अनुसार महाराजे दी जाति ते घरोगी जायदाद दी संभाल रखनी ते उसदे जवान होण उत्ते ज्यों दी त्यों ਉਹ ਜਾਇਦਾਦ ਉਸਦੇ ਹਵਾਲੇ ਕਰਨੀ ਮੁਲਕ ਦੇ ਨਵੇਂ ਹਾਕਮਾਂ ਦਾ ਵਾਜਬ ਫਰਜ਼ ਸੀ, ਭਾਵੇਂ ਉਹ ਮਹਾਰਾਜੇ ਦੀ ਜਾਤ ਦੇ ਸਰਪ੍ਰਸਤ ਨਾ ਵੀ ਹੁੰਦੇ। ਐਪਰ ਇਹ ਜਾਗੀਰਾਂ ਅਤੇ ਜਾਇਦਾਦ ਸਭ ਕੁਛ ਹਜ਼ਮ ਕਰ ਲਿਆ ਅਤੇ ਗੌਰਮੈਂਟ ਦੇ ਕਿਸੇ ਆਦਮੀ ਨੇ ਕੋਈ ਸਵਾਲ, ਇਤਰਾਜ਼ ਜਾਂ ਝਿਜਕ ਪ੍ਰਗਟ ਨਾ ਕੀਤੀ। ਹਾਲਾਂਕਿ ਪੰਜਾਬ ਦੀ ਨਵੀਂ ਹਕੂਮਤ ਵਿੱਚ ਸਮੇਂ ਸਮੇਂ ਸਿਰ ਬੜੇ ਲਾਇਕ ਅਤੇ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰ ਹਾਕਮ ਰਹੇ। इस सब कासे नाल लुट दे माल वाला वर्ताव किया गया। असी जानते हाँ कि इन्हां जागीरां दा अहदनामे नाल कोई वास्ता नहीं, पर अहदनामे दीयां शर्तां पूरियां करन विच असां महाराजे नाल किहा वर्ताव किया है। करता दी राय, हुण एक दो होर गल्लां लिख के इस कांड नूं खत्म करदे हाँ। 1849 दी सलाह अनुसार घट तो घट 4 लख ते वध तो वध 5 लख रुपए महाराजे नूं मिलने सन। 4 ते 5 दा अर्थ है 4.5 लख। जे सिर्फ 4 लख ही मिलने हुंदे तां 5 लख दा जिक्र करन दी की लोड़ सी? सिर्फ 4 लख मिलदे, गौरमेंट इस तों घट किसी सूरत भी देण दा हक नहीं सी रखदी, पर वरतों विच इह शर्त कदे भी पूरी नहीं कीती गई। 1849 तों लै के किसी साल विच भी पूरा 4 लख नहीं दिता गया। अजे न्याय अनुसार 4.5 लख देना चाहिदा सी, तां बची रकम दा हकदार कौन सी? महाराजा दलीप सिंह, ना कि गौरमेंट। पेंशन बारे एक होर गल भी सोचण वाली है। महाराजे नाल सुलाह हुंदी है ते उह राज दे सारे हक त्यागदा है। उह अपने हक ही नहीं त्यागदा, सगों अपनी होण वाली औलाद ते होर हर तरह दे हकदारां दे हक भी त्यागदा है। इस सौदे विच राज दे हक त्यागण बदले मिलदी है पेंशन। त
ਤਾਂ ਸਵਾਲ ਇਹ ਹੈ ਕਿ ਇਹ ਪੈਨਸ਼ਨ ਕਿਸ ਕਿਸ ਨੂੰ ਤੇ ਕਦੋਂ ਤੱਕ ਮਿਲਣੀ ਹੈ। ਸੁਲਾਹ ਦੀ ਪੰਜਵੀਂ ਸ਼ਰਤ ਕੇਵਲ ਮਹਾਰਾਜੇ ਵਾਸਤੇ ਹੈ ਕਿ ਉਸ ਨੂੰ ਉਸ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਵਿੱਚ ਕਿੰਨਾ ਮਿਲਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਇਸ ਸ਼ਰਤ ਬਾਰੇ ਅਸੀਂ ਕੁਝ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦੇ। ਪੈਨਸ਼ਨ ਦੀ ਅਸਲੀ ਸ਼ਰਤ ਹੈ ਚੌਥੀ, ਤੇ ਉਸ ਵਿੱਚ ਇਹ ਨਹੀਂ ਲਿਖਿਆ ਹੋਇਆ ਕਿ ਇਹ ਪੈਨਸ਼ਨ, ਜਿਸ ਦਾ ਮਾਲਕ ਇਕੱਲਾ ਦਲੀਪ ਸਿੰਘ ਹੀ ਨਹੀਂ, ਦਲੀਪ ਸਿੰਘ ਦੇ ਮਰਨ ਨਾਲ ਖਤਮ ਹੋ ਜਾਵੇਗੀ। ਸਹੀ ਅਰਥਾਂ ਵਿੱਚ ਇਹ ਪੈਨਸ਼ਨ ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਹੈ ਜਿਨ੍ਹਾਂ ਕੋਲੋਂ ਰਾਜ ਦੇ ਹੱਕ ਲਏ ਗਏ ਹਨ। ਅਹਿਦਨਾਮਾ ਇੱਕ ਸੌਦਾ ਹੈ, ਜਿਸ ਕੋਲੋਂ ਕੋਈ ਚੀਜ਼ ਲਈ ਹੈ ਉਸਨੂੰ ਕੁਛ ਜ਼ਰੂਰ ਦੇਣਾ ਹੈ। ਲਿਆ ਹੈ ਰਾਜ ਤੇ ਦੇਣੀ ਹੈ ਪੈਨਸ਼ਨ। ਸੋ ਝਗੜਾ ਬਿਲਕੁਲ ਸਾਫ ਹੈ, ਜਿਸ ਜਿਸ ਕੋਲੋਂ ਰਾਜ ਦੇ ਹੱਕ ਲਏ ਹਨ ਉਸ ਨੂੰ ਪੈਨਸ਼ਨ ਦੇਣੀ ਹੈ, ਜਾਂ ਜਿਸ ਜਿਸ ਦਾ ਰਾਜ ਉੱਤੇ ਹੱਕ ਹੈ ਉਸ ਦਾ ਪੈਨਸ਼ਨ ਲੈਣ ਦਾ ਵੀ ਹੱਕ ਹੈ। ਰਾਜ ਦੇ ਹੱਕ ਲਏ ਹਨ ਦਲੀਪ ਸਿੰਘ ਕੋਲੋਂ, ਉਸਦੀ ਹੋਣ ਵਾਲੀ ਔਲਾਦ ਕੋਲੋਂ ਤੇ ਉਸਦੇ ਬਾਕੀ ਹੱਕਦਾਰਾਂ ਕੋਲੋਂ। ਸੋ ਪੈਨਸ਼ਨ ਵੀ ਦਲੀਪ ਸਿੰਘ ਨੂੰ, ਉਸਦੀ ਔਲਾਦ ਨੂੰ ਤੇ ਬਾਕੀ ਹੱਕਦਾਰਾਂ ਨੂੰ ਘੱਟ ਤੋਂ ਘੱਟ 4 ਲੱਖ ਸਾਲਾਨਾ ਮਿਲਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ। ਇਹ ਕੋਈ ਸ਼ਰਤ ਜਾਂ ਇਨਸਾਫ਼ ਨਹੀਂ ਕਿ ਮਹਾਰਾਜੇ ਦੇ ਪਿੱਛੋਂ ਉਸਦੇ ਵਾਰਸਾਂ ਨੂੰ ਪੈਨਸ਼ਨ ਨਾ ਮਿਲੇ। ਰਾਜ ਦਲੀਪ ਸਿੰਘ ਦਾ ਨਹੀਂ ਸੀ, ਉਸਦਾ ਜੱਦੀ ਹੱਕ ਸੀ ਜੋ ਉਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਦਾ ਚਲੇ ਆਉਂਦਾ ਸੀ ਤੇ ਉਸਦੇ ਪਿੱਛੋਂ ਵੀ ਕਾਇਮ ਰਹਿਣਾ ਸੀ। ਸੋ ਉਸ ਰਾਜ ਬਦਲੇ ਮਿਲੀ ਹੋਈ ਪੈਨਸ਼ਨ ਤੇ ਵੀ ਦਲੀਪ ਸਿੰਘ ਦਾ ਹੀ ਨਿਰਾ ਹੱਕ ਨਹੀਂ, ਉਹਦੇ ਵਾਰਸਾਂ ਦਾ ਵੀ ਹੱਕ ਸੀ। ਜੇ ਰਾਜ ਰਹਿੰਦਾ ਤਾਂ ਮਹਾਰਾਜਾ ਦਲੀਪ ਸਿੰਘ ਪਿੱਛੋਂ ਉਸਦੇ ਪੁੱਤਰ, ਫਿਰ ਪੋਤਰੇ, ਫਿਰ ਪੜੋਤਰੇ ਆਦਿ ਜਾਂ ਕਿਸੇ ਹੋਰ ਹੱਕਦਾਰ ਨੂੰ ਮਿਲਣਾ ਸੀ। ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਪੈਨਸ਼ਨ ਵੀ ਉਸ ਪਿੱਛੋਂ ਉਸਦੇ ਪੁੱਤਰ ਪੋਤਰੇ ਨੂੰ ਮਿਲਣੀ ਚਾਹੀਦੀ ਸੀ। ਹਾਂ, ਜੇ ਦਲੀਪ ਸਿੰਘ ਕੇਵਲ ਆਪਣੇ ਹੱਕ ਹੀ ਤਿਆਗਦਾ, ਆਪਣੇ ਵਾਰਸਾਂ ਦੇ ਹੱਕ ਤਿਆਗਣ ਬਾਰੇ ਸ਼ਰਤ ਨਾ ਲਿਖਦਾ, ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹਦੇ ਵਾਰਸ ਰਾਜ ਦੇ ਹੱਕਦਾਰ ਹੁੰਦੇ ਤਾਂ ਪੈਨਸ਼ਨ ਉੱਤੇ ਉਸਦੀ ਔਲਾਦ ਦਾ ਕੋਈ ਹੱਕ ਨਾ ਹੁੰਦਾ। ਪਰ ਹੱਕ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਤਿਆਗੇ ਗਏ ਸਨ, ਸੋ ਪੈਨਸ਼ਨ ਵੀ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਮਿਲਣੀ ਚਾਹੀਦੀ ਸੀ। ਜਿਸ ਜਿਸ ਨੂੰ ਰਾਜ ਦਾ ਹੱਕ ਪੁੱਜਦਾ ਸੀ ਉਸ ਨੂੰ ਪੈਨਸ਼ਨ ਦਾ ਹੱਕ ਵੀ ਪੁੱਜਣਾ ਚਾਹੀਦਾ ਸੀ। ਜਦੋਂ ਤੱਕ ਮਹਾਰਾਜਾ ਰਣਜੀਤ ਸਿੰਘ ਦੀ ਔਲਾਦ ਵਿੱਚੋਂ ਕੋਈ ਵੀ ਰਹਿੰਦਾ, ਉਸਨੂੰ ਘੱਟ ਤੋਂ ਘੱਟ 4 ਲੱਖ ਸਾਲਾਨਾ ਪੈਨਸ਼ਨ ਮਿਲਣੀ ਚਾਹੀਦੀ ਸੀ। ਇਹ ਇਨਸਾਫ ਕਰਨ ਨਾਲ ਕਦੇ ਕੋਈ ਝਗੜਾ ਖੜਾ ਨਾ ਹੁੰਦਾ ਤੇ ਨਾ ਹੀ ਕੋਈ ਬੇਇਨਸਾਫੀ ਦਾ ਉਲਾਮਾ ਦਿੰਦਾ। ਇਹ ਸਾਰਾ ਕਾਂਡ ਪੜ੍ਹ ਕੇ ਅਸੀਂ ਇਸ ਵਿਚਾਰ ਉੱਤੇ ਪੁੱਜਦੇ ਹਾਂ। ਪਹਿਲਾ, ਮਹਾਰਾਜਾ ਦਲੀਪ ਸਿੰਘ ਦਾ ਹੱਕ ਸੀ ਕਿ ਉਹ ਪੈਨਸ਼ਨ ਦਾ ਹਿਸਾਬ ਮੰਗਦਾ, ਤੇ ਇਹ ਇਨਸਾਫ ਸੀ ਕਿ ਸਰਕਾਰ ਅੰਗਰੇਜ਼ੀ 4.5 ਲੱਖ ਦੇ ਹਿਸਾਬ ਖਰਚ ਹੋਣ ਤੋਂ ਬਚੀ ਰਕਮ ਮਹਾਰਾਜੇ ਦੇ ਹਵਾਲੇ ਕਰਦੀ। ਦੂਜਾ, ਮਹਾਰਾਜਾ ਦਲੀਪ ਸਿੰਘ ਦੇ ਸੁਰਗਵਾਸ ਹੋਣ ਪਿੱਛੋਂ ਪੂਰੀ ਪੈਨਸ਼ਨ ਉਸਦੀ ਔਲਾਦ ਤੇ ਬਾਕੀ ਹੱਕਦਾਰਾਂ ਨੂੰ ਮਿਲਦੀ ਰਹਿੰਦੀ। ਤੀਜਾ, ਸੁਲਾਹ ਵਿੱਚ ਦਲੀਪ ਸਿੰਘ ਦੀ ਜਾਤੀ ਤੇ ਘਰੋਗੀ ਜਾਇਦਾਦ ਜ਼ਬਤ ਨਹੀਂ ਸੀ ਕੀਤੀ ਗਈ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਉਹ ਸਾਰੀ ਜਾਇਦਾਦ ਮਹਾਰਾਜੇ ਦੇ ਬਾਲਗ ਹੋਣ ਉੱਤੇ ਉਸਦੇ ਹਵਾਲੇ ਕਰ ਦੇਣੀ ਚਾਹੀਦੀ ਸੀ। ਨਾਲ ਹੀ 16 ਦਸੰਬਰ 1846 ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਉਸਦੀ ਜਾਇਦਾਦ ਦੀ ਆਮਦਨ ਦਾ ਸਾਰਾ ਹਿਸਾਬ ਮਹਾਰਾਜੇ ਨੂੰ ਮਿਲਣਾ ਚਾਹੀਦਾ ਸੀ, ਕਿਉਂਕਿ ਉਸ ਦਿਨ ਤੋਂ ਭਰੋਵਾਲ ਦੀ ਸੁਲਾਹ ਅਨੁਸਾਰ ਸਰਕਾਰ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਮਹਾਰਾਜੇ ਦੀ ਕੁੱਲ ਜਾਇਦਾਦ ਦੀ ਰਖਵਾਲੀ ਤੇ ਮੋਦੀ ਸੀ। ਲਾਹੌਰ ਦੇ ਕਿਲ੍ਹੇ ਵਿੱਚੋਂ ਵੇਚਿਆ ਸਮਾਨ, ਹੀਰੇ ਜਵਾਹਰਾਤ, ਬਰਤਨ, ਕੀਮਤੀ ਕੱਪੜੇ ਤੇ ਹੋਰ ਬਹੁਤ ਕੁਝ ਤੇ ਫਤਿਹਗੜ੍ਹ ਵਿੱਚ ਲੁੱਟਿਆ ਗਿਆ ਮਾਲ, ਸਭ ਦਾ ਪੂਰਾ ਪੂਰਾ ਮੁੱਲ ਮਹਾਰਾਜੇ ਨੂੰ ਮਿਲਣਾ ਚਾਹੀਦਾ ਸੀ, ਕਿਉਂਕਿ ਉਹਦੇ ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਘਾਟੇ ਵਾਧੇ ਦੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰ ਗੌਰਮੈਂਟ ਸੀ। ਪਰ ਇਹ ਇਨਸਾਫ ਮਹਾਰਾਜੇ ਨਾਲ ਕਦੇ ਵੀ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਗਿਆ। ਉਸਨੂੰ ਪੂਰਾ ਯਕੀਨ ਹੋ ਗਿਆ ਸੀ ਕਿ ਗੌਰਮੈਂਟ ਉਸ ਦੀਆਂ ਹੱਕੀ ਤੇ ਵਾਜਬ ਮੰਗਾਂ ਕਦੇ ਵੀ ਪੂਰੀਆਂ ਨਹੀਂ ਕਰੇਗੀ। ਸੋ ਉਸਦਾ ਇਹ ਝਗੜਾ ਕਦੇ ਵੀ ਨਜਿੱਠਿਆ ਨਾ ਗਿਆ। ਅੰਤ ਗੌਰਮੈਂਟ ਦੀ ਇਸ ਬੇਇਨਸਾਫੀ ਨੇ ਮਹਾਰਾਜੇ ਦਾ ਦਿਲ ਤੋੜ ਦਿੱਤਾ ਤੇ ਉਹ ਸਦਾ ਵਾਸਤੇ ਨਿਆਂ ਦੀ ਆਸ ਲਾ ਬੈਠਾ। ਪੰਜਵਾਂ ਕਾਂਡ, ਭਾਰਤ ਜਾਣ ਦੀ ਤਾਂਘ। ਮਹਾਰਾਜਾ ਦਲੀਪ ਸਿੰਘ ਨੂੰ ਹੁਣ ਪਤਾ ਲੱਗਾ ਕਿ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਉਹ ਆਪਣੇ ਸਮਝਦਾ ਸੀ ਉਹ ਕਿੰਨੇ ਬੇਗਾਨੇ ਨਿਕਲੇ। ਉਸਦੀ ਇਹ ਸਦਰ ਕਿ ਉਹ ਇੰਗਲੈਂਡ ਵਿੱਚ ਇੱਕ ਇਹੋ ਜਿਹਾ ਖਾਨਦਾਨ ਬਣਾਵੇ ਜੋ ਪੀੜ੍ਹੀਆਂ ਤੱਕ ਉਹਦੀ ਜਾਇਦਾਦ ਦਾ ਮਾਲਕ ਰਹੇ ਤੇ ਉਹਦੀ ਗਿਣਤੀ ਉੱਥੋਂ ਦੇ ਅਮੀਰਾਂ ਵਿੱਚ ਹੋਵੇ, ਮਿੱਟੀ ਵਿੱਚ ਮਿਲ ਗਈ। ਉਹਦੀ ਇਹ ਆਸ ਵੀ ਪੰਜਾਬ ਦੇ ਰਾਜ ਵਾਂਗ ਸੁਫਨਾ ਹੋ ਗਈ। ਜੇ ਉਹ ਆਪਣੀ ਪੰਜਾਬ ਵਿਚਲੀ ਜਾਤੀ ਤੇ ਘਰੋਗੀ ਜਾਇਦਾਦ ਦਾ ਹੀ ਮਾਲਕ ਬਣਿਆ ਰਹਿੰਦਾ ਤਾਂ ਹੁਣ ਉਹ ਬੜਾ ਵੱਡਾ ਅਮੀਰ ਤੇ ਉੱਚੀ ਹੈਸੀਅਤ ਵਾਲਾ ਆਦਮੀ ਹੁੰਦਾ।
उसने फैसला कर लिया कि इंग्लैंड की जायदाद वेच के सने बाल बच्चियां दे हिंदुस्तान चला जाए। उसनू यह डर भासिया कि शायद सरकार उसनू पंजाब जाण तो रोके। उन्हें 15 सितंबर 1882 नू लॉर्ड हार्टिंगटन नू चिट्ठी लिखी ते पुछया कि मेरे इस सफर विच कोई कानूनी रुकावट तां नहीं। हार्टिंगटन ने 23 अक्तूबर नू उत्तर दिता, जे महाराजा साहिब हिंदुस्तान जाना चाहुण तां उन्हां नू पूरी खुल है, पर जिवें पिछली बार 1861 विच आप हिंदुस्तान गए सी, उसे तरह यह जरूरी होवेगा कि वायसराय दे हुक्म अनुसार ही किते आ जा सकणगे, पर यह कदे नहीं हो सकेगा कि आप नू पंजाब जाण दी आग्या मिल सके। हिंदुस्तान जाण दी आग्या मिल गई, हुण महाराजा इंग्लैंड छड्डण दीआं तैयारियां करन लगा। जुलाई 1883 विच ओह लेडी लागिन नू मिलिया। इस वेले ओह इंडिया ऑफिस नाल नाराज सी। उसने लेडी नू कहा, यह किन्नी शर्म वाली गल है कि मेरे मरण पिछों मेरे वड्डे पुत्तर नू सिर्फ 30,000 रुपए सालाना मिलणगे। मैं दसंबर विच हिंदुस्तान नू तुर पवांगा। सदा वास्ते घर नू छड के जाना सौखा नहीं हुंदा। महाराजे नू तैयारी करदिआं कुछ होर समां लग गया। अंत दी वारी लेडी लागिन राहीं मलका कोल बेनती कीती, पर कोई लाभ ना होया। 5 जुलाई 1884 नू महाराजे ने फिर लेडी लागिन नू लिखिआ कि हुण मैं जाण वास्ते बिल्कुल तैयार हो गया हाँ। महाराजे ने अपनी माता नाल सिख धर्म धारण करन दा प्रण कीता होया सी। ओहदा इह इरादा सी कि ओह देश जा के शायद अमृतसर ही अमृत छके। इस वेले ओहदा मन बड़ा डोलिया होया सी। इस समय उसनू सरदार संत सिंह पिंड एमा जिला अमृतसर की चिट्ठी मिली। यह सरदार साहिब महाराजे की माता जिंद कौर की भूआ के पुत्र सन। महाराजे ने इस चिट्ठी के उत्तर विच लिखिया, दलीप सिंह दियां चिट्ठियां संत सिंह नू, एलवेडन हाल थैटफोर्ड सफोक। मेरे प्यारे सरदार संत सिंह, आप दी चिट्ठी पुजन ते मैनू बहुत ही खुशी हुई है। मैं आप दा धन्नवादी हाँ कि आपने अपनी कृपालता भरी सेवा पेश कीती है, पर मैनू किसी चीज़ दी लोड़ नहीं, क्योंकि सरकार अंग्रेजी मेरे नाल इंसाफ करनो ना करदी है। इसलिए मैं आउण वाली 1 दसंबर नू इंग्लैंड तो तुर पवांगा ते चुपचाप दिल्ली रहांगा, क्योंकि मैं हुण गरीब हाँ। मैं आप जी नू अपनी प्यारी सुरगवासी माता जी दा रिश्तेदार जान के बहुत प्रसन्न होया हाँ। मैं हाँ तुहाडा प्यारा संबंधी दलीप सिंह, 7 अक्टूबर 1885। दसंबर 1885 विच ओह इंग्लैंड तो ना तुर सकिया। हो सकता है उसनू किसी तरह की रुकावट का पूरा शक पै गया होवे। जो उसने दूजी चिट्ठी सरदार संत सिंह नू लिखी उस तो यह प्रगट हुंदा है, कार्लटन क्लब पाल माल SW। मेरे प्यारे सरदार जी, वाहिगुरु जी की फतेह। तुहाड़ी चिट्ठी मिलन ते मैनू बड़ी खुशी हुई है, पर मैं तुहानू सलाह देंदा हाँ कि तुसी सरकार दी आग्या तो बिना मेरे लागे ना आओ, क्योंकि शायद तुहानू सरकारी कर्मचारियों वल्लों कोई तकलीफ पुजे। मैं अपने परिवार समेत इस महीने की 31 तारीख नू इंग्लैंड तो तुर पवांगा, पर हो सकता है थोड़ी बहुत देर हो जाए। मैनू यह दसन की लोड़ नहीं कि मैनू कितनी कु खुशी होवेगी तुहाडे जे सरकार आग्या दे देवे मेरे अमृत छकण वेले पुजण ते, जो कि मैनू भरोसा है मेरे चचेरे वीर ठाकर सिंह संधावालीए छकाउणगे। मैं हुण हिंदुस्तान पुजण लई तांग रहा हाँ, भावें सरकार मैनू शमाल मगरबी सूबियां पंजाब विच रहण देण तों डरदी है ते चाहुंदी है कि मैं ओटा कमंड विच रहां, पर मैं अपना पूरा निश्चा सतगुरु ते रख्या है ते मैं जानदा हाँ कि जद मैं माफ़ी लई उहनां दे चरणी पै गया हाँ, ओह मैनू नहीं विसारणगे। तुहाडा सच्चा मित्र ते शुभ चिंतक दलीप सिंह महाराजा। 9 मार्च 1886। महाराजे ने कई बार गौरमेंट नू कहा सी कि ओह इंग्लैंड विच्चों सब कुछ छड के हिंदुस्तान नू तुर पवेगा, पर गौरमेंट ने इस गल नू कदे सच ना मन्निया। ओह समझदी सी कि महाराजा यह फोकी धमकी ही देंदा है, पर जद ओह सब कुछ गौरमेंट गोचरा छड के तुरन वास्ते तैयार हो पिया तां सरकार नू कुछ पै होया। उस वेले इंडिया कौंसल दा एक मैंबर महाराजे नू आके मिलिया ते बेनती कीती कि जे महाराजा इंग्लैंड विच ही रहे तां गौरमेंट वल्लों उसनू 5 लाख रुपए मिलिया करनगे। महाराजे ने इस गल नू ना मन्निया ते हिंदुस्तान जाण दा इरादा कायम रख्या।
उस मैंबर ने बड़ा समझाया पर हुण समझना तां किते रहा। महाराजे नूं इन्हां बहुती समझ वालियां तों ही किरणा हो गई सी। मार्च दे अखीर विच महाराजा सने परिवार हिंदुस्तान नूं तुर पिया। जिस इंग्लैंड विच ओह सारी उम्र वसना चाहुंदा सी उस नूं सदा वास्ते छड के तुर पिया। अपने अंग्रेज मित्रां नूं सदा वास्ते नमस्कार कीती ते अंत दी वार इह कहिंदा होया महाराजा उन्हां तों विछड़िया। जिस लिए आए थे सो हम कर चले, तुहमते चंद अपने जिम्मे धर चले। दोस्तों देखा तमाशा यहाँ का बस, तुम रहो अब हम तो अपने घर चले। क्षमा की मानंद हम इस बजम में, चशम तर आए थे दामन तर चले। पंजाबियों के नाम चिट्ठी। जहाज चढ़न तो कुछ दिन पहला महाराजे ने पंजाबियों के नाम एक चिट्ठी लिखी। लंडन 25 मार्च 1886। मेरे प्यारे देशवासियो, हिंद विच आके वसन दी मेरी कदे इच्छा नहीं सी, पर सतगुरु सब दे विधाता हन। ओह असा सारिया नालों वधेरे शक्ति वाले हन। मैं उन्हां दा तुच्छ जीव हाँ। मेरी इच्छा ना होण ते भी उन्हां दी इच्छा नाल इंग्लैंड छड के भारत विच आके साधारण रूप विच वसांगा। मैं सतगुरु दी इच्छा सामने सिर झुकाउंदा हाँ, जो इच्छा है ओह होवेगा। खालसा जी, मैं अपने वड्डियां दा धर्म छड के पराया धर्म धारण करन लई आप सज्जना पासों खिमा मंगदा हाँ, पर जिस वेले मैं ईसाई मत धारण कीता सी उदो मेरी उम्र बहुत छोटी सी। मेरी प्रबल इच्छा है कि बंबई पहुँच के अमृत छकांगा। मैनू पूर्ण आस है कि तुसी उस वेले सतगुरु दे पवित्र चरणा विच अरदास करोंगे। मेरी प्रबल इच्छा होण ते भी मैं पंजाब विच आ के आप सज्जना नूं नहीं मिल सकांगा। इस करके आप लोगों नूं इह चिट्ठी लिखण वास्ते लाचार होया हाँ। सरकार हिंद दी महाराणी विच जो मेरी परम भगती है उसका योग फल मैं पा लिया है। सतगुरु की इच्छा पूरी होवे। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। प्यारे देशवासियो, मैं तुहाडा मास ते लहू दलीप सिंह हाँ। यह चिट्ठी छापदियां सारे पंजाबियां खासकर सिखां विच खुशी की लहर दौड़ गई। पंजाब इस खुशी नूं पचा ना सकिया। किसी सज्जन ने महाराजे नूं मोड़वी चिट्ठी लिख भेजी। प्यारे महाराज, भावें मैं आप दे देशवासियां विच्चों एक गुमनाम आदमी हाँ, पर आप दे इंग्लैंड छड्डण ते सिख धर्म धारण करन दी दृढ़ प्रतिज्ञा वेख के जो आनंद मैनू होया है उसका प्रगट करना असंभव है। सरकार अंग्रेजी ने जो अत्याचार आप उपर किया है उस बदले पंजाब ही नहीं सारा हिंदुस्तान रो रहा है। प्यारे महाराज, इस वेले कोई आदमी अजिहा नहीं जिसनू आप नाल हमदर्दी ना होवे, पर सखनी हमदर्दी नाल असी आप दी की भलाई कर सकते हाँ। आपनू असी अपने विच वेख के बड़े प्रसन्न होवांगे। जद गौरमेंट आपनू सारे सुखां तो वांझे रखने लई तैयार है तां आपनू अपने देशवासियां दी हमदर्दी ते प्रीत तो शांति प्राप्त होवेगी। आपने सानू अपने देशवासी ते शुभ चिंतक कह के याद किया है, इस नालों वध के साडा होर की सुभाग हो सकता है। आप दे अनेका देशवासी आप दा स्वागत करन लई दिलों तैयार हन, पर जिस गौरमेंट ने आप नूं इत्थे तक आउण लई मजबूर कर दिता है वह गौरमेंट होर किसी तरह की रोक ना पा देवे इहा डर सानू लग रहा है। प्यारे महाराजा, आप दा विश्वासी शुभ चिंतक ते सुदेसी इक दास पंजाबी। दलीप सिंह अदन विच गिरफ्तार। महाराजा दलीप सिंह दे वलायत तो तुरन तो ही गौरमेंट सोचा विच पई हुई सी। उसनू डर सी कि महाराजे दे हिंद पुजन ते सिख फौजा कोई गड़बड़ ना मचा देन। पंजाबियां दे नाम महाराजे दी चिट्ठी ते उसदा एक पंजाबी वल्लों जवाब पढ़ के गौरमेंट घबरा गई। जिस वेले महाराजे दा जहाज अदन पुजा, अप्रैल 1883 विच लॉर्ड डफरिन दे हुकम नाल महाराजे नूं उत्थे गिरफ्तार कर लिया गया। याद रहे कि गिरफ्तारी वारंट तो बिना ही की गई सी। कुछ चिर पिछों कानूनी तौर पर वारंट जारी किया गया। इत्थे महाराजा ने मलका नूं इंग्लैंड विच ते वायसराय नूं हिंदुस्तान विच अपनी गिरफ्तारी बारे तारां दित्तियां, पर दोहां थावां चों किते भी उसकी फरियाद सुनी ना गई। हिंदुस्तान विच जाण तो रोक दिता गया। हुण उहदे रहण वास्ते हिंदुस्तान जां इंग्लैंड विच किते भी थां नहीं सी। अदन विच अमृत छकिया। महाराजे की यह इच्छा कि हिंदुस्तान अपने भरावां विच जाके अमृत छकांगा पूरी ना हुई। अंत
उसने अदना विच ही अमृत छक लिया। इसका हवाला महाराजा आप अपनी टाइम्स ऑफ इंडिया विच छपी चिट्ठी विच दिंदा है। आई री इमरेज सिखिजम वाइल स्टेइंग एट अदन। जब मैं अदन ठहरिया होया सा, मैं सिख धर्म धारण किया। इस तरह महाराजे ने अपनी माता नाल कीता होया प्रण पूरा किया ते फिर अंतम स्वास तक सिखी केसा स्वासा नाल निभाई। फिर वलायत विच महाराणी बंबा मूलर बच्चों नाल लैके इंग्लैंड चली गई। महाराजे ने उत्थे जान तो ना कर दिती, पिछों उसनू धक्के नाल फड़ के इंग्लैंड लै गए। इस वेले वह गुस्से नाल अपने आप तो बाहर होया होया सी। रोस वजों ने सरकार कोलों पेंशन लैनी बंद कर दिती। उस वेले उहदे दिल की अनोखी हालत हो गई सी। किसी भी सियाणू जां अजाणू अंग्रेज नू वेख के वह क्रोध नाल भर जांदा सी। उहने खुल्लम खुल्ला कहना आरंभ कर दिता, मेरी 11 सालां दी उम्र विच अंग्रेज कर्मचारियों ने मैथों धक्के नाल अहदनामे ते दस्खत करा के पंजाब दा राज खो लिया सी। हुण उह अहदनामा मैनू परवान नहीं। यह ओहा दलीप सिंह है जिसने एक बार अपने हाथ विच कोहिनूर लैके बड़ी खुशी नाल मलका नू मोर दिता सी। ते इस समय एक दिन मलका नू कोहिनूर पहनिया होया वेख के उहदे मूँह ते महाराजे ने उच्ची उच्ची आखणा आरंभ दिता, यह हीरा मेरे पिता दा है, इहदे उत्ते मलका दा कोई हक नहीं। महाराजा फ्रांस विच हुण अंग्रेजां दे दिल विच वी महाराजे वास्ते घृणा हो गई। महाराजे नू इस वेले इंग्लैंड रहना नरकां नालों भी भारी सी। किसे ना किसे ढंग नाल इत्थों नस के उह फ्रांस चला गया। पैरिस जा के फ्रांस दे वड्डे वजीर नू मिलिया ते प्रार्थना कीती कि फौज दी मदद नाल मैनू हिंदुस्तान विच पांडीचेरी पहुँचा दिओ। विचारे निथावें दलीप सिंह वास्ते कौन झगड़ा मुल लैंदा। फ्रांस के कर्मचारियों ने यह बेनती मनणों इनकार कर दिता क्योंकि महाराजे वास्ते वह अंग्रेजा नाल नहीं विगाड़नी चाहते सन। जर्मनी विच पैरिस विच रहिंदिया होया महाराजे ने एक बनौटी आयरिश नाम रख के रूस जाण वास्ते पासपोर्ट बना लिया। इत्थों किवें ना किवें वह बर्लिन जर्मनी विच पुज्जा। इत्थे उसका सारा समान ते पासपोर्ट चोरी हो गया। मुसीबत उत्ते मुसीबत। मॉस्को रूस विच बर्लिन तो दलीप सिंह ने अपना असली नाम ते सब हालात लिख के मॉस्को गजट दे एडिटर नू भेजे। एडिटर ने महाराजे दा मॉस्को पुजन दा प्रबंध कर दिता। महाराजा अप्रैल 1887 विच मॉस्को पुजा। इसे साल जून महीने विच महाराजा मॉस्को दे गवर्नर नू मिलिया ते उहदे सामने अपना दुख रोया। उस अफसर राही महाराजे ने एक दरखास्त सेंट पीटर्सबर्ग विच रूस दे बादशाह दी सेवा विच भेजी। इस वेले महाराजा अपने आप नू इंग्लैंड दा वड्डा वैरी समझदा सी। उसनू आस सी कि रूस उसकी फौजी मदद करेगा ते उह फिर पंजाब दा मालक बन सकेगा। इस तरह उह अंग्रेजां तो कीतियां वधीकियां दा बदला लै सकेगा। उहदे दिल विच कई दियां कई आउंदियां सन। रूस विचों चिट्ठियां। इस वेले महाराजे दे दिल दी हालत बड़ी अनोखी हो गई सी। इस गल दा पता उसदे हेठ लिखे पत्रां तो लग सकदा है। जिस लेडी लॉगिन नू उह हद तो वध प्यार करदा सी, जिस दी उसदे दिल विच बड़ी इज्जत सी, उसनू लिखदा है, दलीप सिंह नू हुण कदे भी याद ना करना जिसनू तुसीं कदे जानदे सी, क्योंकि हुण उह मर चुका है ते उहदी थां कोई होर जिउंदा है। फिर एक खत विच महाराजा लेडी लॉगिन नू लिखदा है, इह बड़ी हासोहीणी गल होवेगी जे मैं अपने आप वल्लों मेरी प्यारी लेडी लॉगिन कह के आप नू संबोधन करां जां अपने आप नू आप दा आग्ञाकार कह के लिखां। इह इस वास्ते कि मैदाने जंग विच मैं तुहाडे किसी रिश्तेदार नू वी उस तरह बिना झिझक गोली मार देंगा जिवें किसी होर अंग्रेज नू। नहीं श्रीमती जी, पैसे की थुड़ पूरी करन बदले मैं अपनी पत आबरू की कुरबानी नहीं दे सकता। मैं दो बेड़ियां ते पैर धर के नहीं खलो सकता। इस वास्ते अज तो मैं तुहाडे नाल हर तरह का पत्र विहार बंद करदा हाँ। एक बार फिर अदब नाल आप दा धन्नवादी दलीप सिंह। इस समय महाराजे ने अपने हाणी ते बाल मित्र करनल बोयल्यू नू लिखिया, मेरे बहादुर करनल, शायद मैं ते तुसी मैदाने जंग विच मिलिए क्योंकि इस अनहोनी दे होण दी आस है। विचारा जॉन लॉगिन, जे ओह हुण जिंदा हो जावे तां मेरा ख्याल है ओह अगले पल फिर कबर विच होवे। आह, क्योंकि एक आम यूरप युद्ध, की तुसी इस गल ते भरोसा करोगे
कि मैं अपनी छोटी जिही फौज भर्ती करके हिंदुस्तान जा रहा हाँ, कि मेरे वास्ते यह एक बुझारत नहीं, मेरिया शुभ इच्छावां जे तुसी एक अणखी बागी को स्वीकार करो। तो आपदा दलीप सिंह द बादशाह। इस तरह दियां चिट्ठियां महाराजा अक्तूबर 1899 तक लिखदा रहा। यह उहदे टुट्टे दिल दी हालत सी। अक्तूबर 1887 विच महाराजे ने हिंदुस्तान दे प्रसिद्ध अखबारां विच एक चिट्ठी छपवाई, जिसका भाव सी 11 साल दी उम्र विच अंग्रेजां ने मैथों पंजाब खो लिया ते धक्के नाल अहदनामे उत्ते मैथों दस्तखत करा लए। हुण ओह अहदनामा मैनूं परवान नहीं, मैं सुतंत्र बादशाह वांग रूस दीआं फौजां दी मदद नाल अपना राज वापस लैण वास्ते हिंदुस्तान आउण वाला हाँ। नाल ही उन्हें 25 करोड़ हिंदुस्तानियों कोल धन की सहायता वास्ते बेनती की कि हर एक पंजाबी एक आना जी प्रति ते बाकी हर एक हिंदुस्तानी एक पैसा जी प्रति माहवार देवे। लोग बाजारा विच बैठिया मंगतियां नू पैसा पैसा दे सकते हैं, पर बेवतन ते गरीब महाराजे नू एक पैसा ना दे सके। उस वेले वह बड़ा दुखी सी, ढड्डों भुखा ते जेबों खाली ਉਹ ਮਾਸਕੋ ਰੂਸ ਦੇ ਬਾਜ਼ਾਰਾਂ ਵਿੱਚ ਫਿਰ ਰਿਹਾ ਸੀ। ਮੰਗਣਾ ਉਸਨੂੰ ਆਉਂਦਾ ਨਹੀਂ ਸੀ ਤੇ ਆਪਣੇ ਆਪ ਦੇਣ ਵਾਲਾ ਕੋਈ ਨਹੀਂ ਸੀ। ਜਿਨ੍ਹਾਂ ਸਦਾ ਪੁੱਠਾ ਹੱਥ ਕਰਨਾ ਸਿੱਖਿਆ ਹੋਵੇ ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਸਿੱਧਾ ਹੱਥ ਅੱਡਣਾ ਮੌਤ ਨਾਲੋਂ ਵੀ ਔਖਾ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਉਹ ਦੁਖੀਏ ਦਲੀਪ ਸਿੰਘ, ਤੇਰੀ ਕਿਸਮਤ ਵਿੱਚ ਇਹ ਦਿਨ ਵੇਖਣੇ ਵੀ ਲਿਖੇ ਸਨ। ਸ਼ੇਰੇ ਪੰਜਾਬ ਮਹਾਰਾਜਾ ਰਣਜੀਤ ਸਿੰਘ ਦੇ ਘਰ ਜਨਮ ਲੈ ਕੇ ਤੇ ਪੰਜਾਬ ਦਾ ਮਹਾਰਾਜਾ ਹੋ ਕੇ ਅੱਜ ਤੂੰ ਰੂਸ ਵਿੱਚ ਪੈਸੇ ਪੈਸੇ ਨੂੰ ਭਟਕਦਾ ਫਿਰਦਾ ਹੈ। ਤੇਰਾ ਹੀ ਦਿਲ ਹੈ ਕਿ ਤੂੰ ਕੋਹਿਨੂਰ ਭੇਟਾ ਕਰ ਦੇਵੇਂ, ਪਰ ਤੇਰੇ ਹੱਥ ਉੱਤੇ ਅੱਜ 4 ਕੌਡੀਆਂ ਧਰਨ ਵਾਲਾ ਵੀ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਨਾ ਜਾਣਾ ਬਾਦਸ਼ਾਹਾਂ ਨੂੰ ਭਿਖਾਰੀ ਬਣਾ ਕੇ ਤਕਦੀਰ ਦੇ ਹੱਥ ਕੀ ਆਉਂਦਾ ਹੈ। ਬੁਰੀ ਕਿਸਮਤ ਨੇ ਸਭ ਕੁਛ ਕਰ ਵਿਖਾਇਆ, ਪਰ ਤੇਰੀ ਪਦਵੀ ਤੇਥੋਂ ਨਾ ਖੋ ਸਕੀ। ਕਦੇ ਤੂੰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਸ਼ੇਰਾਂ ਦਾ ਬਾਦਸ਼ਾਹ ਸੈਂ, ਅੱਜ ਦੁਨੀਆਂ ਦੇ ਬਰਬਾਦ ਹੋਇਆਂ ਦਾ ਸਰਤਾਜ ਹੈ। ਮਹਾਰਾਣੀ ਬੰਬਾ ਮੁੱਲਰ ਸੁਰਗਵਾਸ। ਜਦ ਕਿਸੇ 'ਤੇ ਦੁੱਖ ਬਣਦੇ ਨੇ, ਹੱਦੋਂ ਟੱਪ ਜਾਂਦੇ ਹਨ, ਭਾਗਾਂ ਦੇ ਚਿੱਟੇ ਦਿਨ ਵਿੱਚ ਜੋ ਪਰਛਾਵੇਂ ਪੈਰਾਂ ਹੇਠ ਆਸਰਾ ਲੈਂਦੇ ਨੇ, ਬਦਕਿਸਮਤੀ ਦੀਆਂ ਕਾਲੀਆਂ ਰਾਤਾਂ ਵਿੱਚ ਉਹ ਸਿਰ ਉੱਤੇ ਛਾ ਜਾਂਦੇ ਹਨ। ਮਹਾਰਾਜੇ ਦੇ ਟੁੱਟੇ ਦਿਲ ਉੱਤੇ ਇੱਕ ਹੋਰ ਬੜੀ ਮਾਰੂ ਸੱਟ ਵੱਜੀ। 15 ਦਸੰਬਰ 1887 ਨੂੰ ਮਹਾਰਾਣੀ ਬੰਬਾ ਮੁੱਲਰ ਲੰਡਨ ਵਿੱਚ ਚਲਾਣਾ ਕਰ ਗਈ। ਜਿਸ ਵੇਲੇ ਉਹਦੀ ਮੌਤ ਦੀ ਖਬਰ ਮਹਾਰਾਜੇ ਨੂੰ ਰੂਸ ਵਿੱਚ ਪੁੱਜੀ, ਉਹਦਾ ਹੌਂਸਲਾ ਅਸਲੋਂ ਜਾਂਦਾ ਰਿਹਾ। ਕੱਲ੍ਹ ਤੱਕ ਤਾਂ ਇੱਕ ਦਿਲ ਉਹਦੀਆਂ ਦੁੱਖ ਸੁੱਖ ਦੀਆਂ ਸੁਣਨ ਵਾਲਾ ਉਹਦੇ ਕੋਲ ਸੀ, ਪਰ ਅੱਜ ਉਹ ਵੀ ਨਾ ਰਿਹਾ। ਉਹਦੇ ਦਿਲ ਵਿੱਚੋਂ ਆਹੀ ਵਰੋਲੇ ਬਣ ਕੇ ਸ਼ਬਦਾਂ ਦਾ ਰੂਪ ਧਾਰ ਕੇ ਨਿਕਲ ਰਹੀਆਂ ਸਨ। ਨਹੀਂ ਕੋਈ ਦੋਸਤ ਆਪਣਾ, ਯਾਰ ਆਪਣਾ, ਮਿਹਰਬਾਂ ਆਪਣਾ, ਸੁਣਾਓ ਕਿਸ ਕੋ ਗਮ ਆਪਣਾ, ਅਲਮ ਆਪਣਾ, ਬਿਆਂ ਆਪਣਾ। ਉੱਧਰੋਂ ਰੂਸ ਵੱਲੋਂ ਵੀ ਸਹਾਇਤਾ ਦੀ ਆਸ ਟੁੱਟ ਗਈ। ਨਾ ਤਾਂ ਉੱਥੋਂ ਦੇ ਬਾਦਸ਼ਾਹ ਨੇ ਮਿਲਣਾ ਪ੍ਰਵਾਨ ਕੀਤਾ ਅਤੇ ਨਾ ਹੀ ਮਹਾਰਾਜ ਦੇ ਬੇਨਤੀ ਪੱਤਰ ਵੱਲ ਕੋਈ ਧਿਆਨ ਦਿੱਤਾ। ਅੰਗਰੇਜ਼ਾਂ ਤੋਂ ਬਦਲਾ ਲੈਣ ਦੀ ਤੜਪ ਮਹਾਰਾਜੇ ਦੇ ਦਿਲ ਦੀ ਦਿਲ ਵਿੱਚ ਰਹਿ ਗਈ। ਫਿਰ ਫਰਾਂਸ ਵਿੱਚ 2 ਸਾਲ ਉਹ ਇੱਧਰ ਦੇ ਮੁਲਕਾਂ ਵਿੱਚ ਭਟਕਦਾ ਫਿਰਿਆ ਅਤੇ ਫਿਰ 1890 ਵਿੱਚ ਪੈਰਿਸ ਫਰਾਂਸ ਵਿੱਚ ਆ ਗਿਆ। ਇਸ ਵੇਲੇ ਉਸਦੀ ਅਰੋਗਤਾ ਉਸਦਾ ਸਾਥ ਛੱਡ ਗਈ ਸੀ। ਮਹਾਰਾਜੇ ਦਾ ਵੱਡਾ ਲੜਕਾ ਪਿਤਾ ਦੀ ਬਿਮਾਰੀ ਸੁਣ ਕੇ ਪੈਰਿਸ ਪੁੱਜਾ। ਪਿਓ ਪੁੱਤਰ ਵਿੱਚ ਕੀ ਕੀ ਗੱਲਾਂ ਹੋਈਆਂ, ਇਸ ਬਾਰੇ ਸਿਰਫ ਅਨੁਮਾਨ ਹੀ ਲਾਇਆ ਜਾ ਸਕਦਾ ਹੈ। ਹਾਂ, ਇਹ ਪ੍ਰਗਟ ਹੈ ਕਿ ਪੁੱਤਰ ਦੀ ਬੇਨਤੀ ਮੰਨ ਕੇ ਅਤੇ ਉਸਦੀ ਆਉਣ ਵਾਲੀ ਜ਼ਿੰਦਗੀ 'ਤੇ ਤਰਸ ਖਾ ਕੇ ਬਾਗੀ ਪਿਤਾ ਅੰਗਰੇਜ਼ ਮਲਕਾ ਕੋਲੋਂ ਮਾਫ਼ੀ ਮੰਗਣ ਲਈ ਤਿਆਰ ਹੋ ਗਿਆ। ਆਸ ਤਾਂ ਨਹੀਂ ਸੀ, ਪਰ ਮਲਕਾ ਨੇ ਮਹਾਰਾਜੇ ਨੂੰ ਮਾਫ਼ ਕਰ ਦਿੱਤਾ। ਇਸ ਸਾਰੀ ਘਟਨਾ ਦਾ ਹਾਲ ਮਹਾਰਾਜਾ ਲੇਡੀ ਲੌਗਿਨ ਨੂੰ ਲਿਖਦਾ ਹੈ। ਗ੍ਰਾਂਡ ਹੋਟਲ ਪੈਰਿਸ, 19 ਜੁਲਾਈ 1890। ਪਿਆਰੀ ਲੇਡੀ ਲੌਗਿਨ, ਮੈਂ ਤਕਦੀਰ ਦੇ ਹੱਥੋਂ ਤਬਾਹ ਹੋ ਚੁੱਕਾ ਹਾਂ। ਮੈਂ ਇੱਥੇ ਲਕਵੇ ਨਾਲ ਬਿਮਾਰ ਪਿਆ ਹਾਂ। ਜੇ ਇਹ ਬਿਮਾਰੀ ਮੌਤ ਵਿੱਚ ਬਦਲ ਗਈ ਤਾਂ ਮੇਰੀ ਪ੍ਰਾਰਥਨਾ ਹੈ ਕਿ ਮੈਨੂੰ ਸਭ ਬੋਲਿਆ ਚੱਲਿਆ ਮਾਫ਼ ਕਰਨਾ। ਮੈਂ ਮਲਕਾ ਕੋਲੋਂ ਖਿਮਾ ਮੰਗਣ ਵਾਸਤੇ ਵੀ ਲਿਖਿਆ ਹੈ, ਅਤੇ ਜੇ ਮੈਂ ਬਿਮਾਰੀ ਤੋਂ ਰਾਜ਼ੀ ਹੋ ਗਿਆ ਤਾਂ ਮੇਰੇ ਪੁੱਤਰ ਨੇ ਪੱਕਾ ਇਰਾਦਾ ਕਰ ਲਿਆ ਹੈ ਕਿ ਉਹ ਮੈਨੂੰ ਇੰਗਲੈਂਡ ਵਿੱਚ ਖਿੱਚ ਲਿਆਵੇਗਾ, ਜਿੱਥੇ ਮੈਂ ਆਸ ਕਰਦਾ ਹਾਂ ਆਪਾਂ ਇੱਕ ਵਾਰ ਫਿਰ ਮਿਲ ਸਕਾਂਗੇ। ਅੱਛਾ, ਜੋ ਬੀਤ ਗਈ ਸੋ ਬੀਤ ਗਈ। ਆਪ ਦਾ ਆਗਿਆਕਾਰ ਦਲੀਪ ਸਿੰਘ। ਮਹਾਰਾਣੀ ਦੀ ਕਬਰ ਉੱਤੇ। ਇਸ ਸਾਲ ਦੇ ਅਗਸਤ ਮਹੀਨੇ ਵਿੱਚ ਉਹ ਇੰਗਲੈਂਡ ਵਿੱਚ ਐਲਵੈਡਨ ਗਿਆ, ਜਿੱਥੇ ਉਹਦੀ ਪ੍ਰਾਣ ਪਿਆਰੀ ਮਹਾਰਾਣੀ ਬੰਬਾ ਉਹਦੀ ਉਡੀਕ ਵਿੱਚ ਸੁੱਤੀ ਪਈ ਸੀ।
महाराजा उस सतवंती देवी की कबर ते बैठा अखां दे मोती रोल रहा सी, पर की इस तरह ओदे अंदर दी लगी बुझ सकती सी। इस समय महाराजे का छोटा लड़का एडवर्ड मर गया ते महाराणी बंबा दे खब्बे हाथ दबाया गया। रो धो के कुछ दिल हौला करके महाराजा फिर पैरिस चला गया ते मौत दी उड़ीक करन लगा। पेंदी ते पेंदी गई ते इना असह गमां दे भार हेठां उसकी आत्मा कुचली गई। आत्मक दुख का असर शरीर ते भी हो गया, महाराजा बीमार पै गया। अंत इस रोग ने बड़ा भयानक रूप धार लिया। डाक्टरां ने दस्या कि तपतिक हो गया है। अपने पिता की सेवा वास्ते महाराजे का जेठा पुत्र विक्टर दलीप सिंह पैरिस आ गया। उन्हें जोर लाया कि महाराजा इंग्लैंड विच एलवेडन चला चले, पर महाराजा ना मन्या। महाराजा उन्हां लोकां दे देश नहीं सी मरना चाहुंदा जिन्हां ने मित्र बन के उहदे नाल इन्ना धरोह कीता सी। मौत दी उडीक। महाराजा हुण मौत दी उडीक कर रहा सी। मौत आउंदी महाराजे दी कुंडी खड़काउंदी, पर जदों उह मौत दे स्वागत वास्ते उठ के बूहा खोलदा उह परत गई हुंदी सी। कदे चार दिन हालत जरा चंगी हो जांदी ते कदे दस दिन उस नालों भी भैड़ी। इसे तरह समा बीतदा गया, पर इस समय दियां घड़ियां सालां नालों भी लंमियां सन। अंत थके हुए राही दा पड़ा नेड़े नेड़े आउण लगा। हुण मौत बिल्कुल नेड़े भासण लगी। दलीप सिंह दी मौत ना बादशाहां वर्गी सी ना फकीरां वर्गी। फकीर दी मौत तकीए दे धुएं उत्ते हुंदी है ते बादशाह दी शाही तख्त उत्ते, पर दलीप सिंह दी। इस वेले महाराजे दियां अद खुलियां अखां विच सारी दुनिया घूम रही सी। उहदे छोटे जिहे दिल विच जमाने भर दे ख्याल चक्कर ला रहे सन। उस नूं बीतिया बचपन याद आउंदा, उहा पंजा पाणियां वाला देश, उहा पंजाब दे शेर दा तख्त। कदे उहदी रूह लाहौर दे शाही महल विच ते कदे शालामार बाग दे झरनियां विच हुंदी। जदों किते फिरदा फिरदा उह पिता दी समाध ते अपड़दा तां उहदे भरे हुए नित डुल पैंदे। हुण उसकी होश बेहोशी विच बदरन लगी, पर गुम हुई सूरत अजे उसे टिकाने टिकी हुई सी। उहदा खब्बा हथ मुड़ मुड़ सज्जे डोले उत्ते जांदा। उह बड़े ध्यान नाल डोले उत्ते कुछ टो रहा सी, जिस दी महाराजा भाल कर रहा सी उह कोहिनूर सी। सुरगवास। पैरिस दे ग्रैंड होटल विच इह मौत ते जिंदगी दा घोल हो रहा सी, पर दुनिया भर विच अनोखा घोल। जिंदगी मौत कोलों हार मन के मैदान छड के नसना चाहुंदी सी, पर मौत उसनूं नसन की आग्या नहीं देंदी सी। इस तरह महाराजे की जान लुछ रही सी। अंत जिस दुखीए दलीप सिंह उत्ते दुनिया विच किसे नूं तरस नहीं सी आया, उसते मौत नूं तरस आ गया। उसने महाराजे नूं मां वांग गोद विच लिया ते उहदे दुखां दर्दां दा अंत कर दिता। 23 अक्तूबर 1893 ईस्वी नूं महाराजे की रूह इस देश नूं छड के अगली दुनिया विच रब्बी अदालत अंदर इंसाफ लई फरियाद करन वास्ते चली गई। 55 साल 1 महीना 20 दिन की उम्र भोग के महाराजा दलीप सिंह सच्ची दरगाह विच जा वसिया। इत्थों महाराजे की अर्थी इंग्लैंड पहुँचाई गई। मलका विक्टोरिया प्रिंस ऑफ वेल्स, जो पिछों बादशाह एडवर्ड सत्तवां बनिया, फ्रांस का वड्डा वजीर आदि वड्डियां वड्डियां बंदियां ने महाराजे की अर्थी सजाउण वास्ते मातम वजों फुल्लां दी माला भेजियां। इन्हां शिबली दे फुल्लां दे भार हेठ महाराजे की रूह सगों तड़प उठी। अंत अपने प्यारे घर एलवेडन महल दे नेड़े दे गिरजे दे कब्रस्तान अंदर 29 अक्तूबर 1893 नूं महाराजा अपनी प्राण प्यारी महाराणी बंबा मुल्लर दे लागे दफना दिता गया। बरसो रहा जिनके सर पर छतर जरी, तुरबत पे ना उनकी शामियाना देखा। अंतका नंबर तीजी, महाराणी जिंद कौर दियां चिट्ठियां। पहली चिट्ठी। लिख तुम बीबी साहिब अलारन लारंस साहिब जोग। असा अपना सिर तुहाडे हवाले कीता सी, तुसी नमक हरामा दे पैरां विच दे दिता सो। तुसी साडी मुनसबी ना पाई, तुहानू जो चाहिदा सी सो दर आफती करके साडे जुम्मे लगदा सो लांदे। नमक हरामा दे कहे नहीं सी लगना। तुसा वड्डे महाराज दी दोस्ती वल भी नहीं डिठा। तुसा मेरी आबरू
लोकां तों लुहाईए। तुसां कारनामिआं ते अहदनामिआं उपर भी कुछ अमल नहीं किया। राजा लाल सिंह मेरा मोतबर ते खैर खा ते निमक हलाल सी, जो तुसां तकसीरी करके भेज दिता तां असां कुछ नहीं तुसानू आख्या। साडे दिल विच इह गल सी जो आप साहिब साडे पास ने सानू डर किसदा है। सानू इस गल की खबर नहीं सी, झूठियां गल्लां साडे जुम्मे ला के ते कैद चाह कीता। कोई साडी लिखत दसो व कुछ साडे जुम्मे लाओ आ, फिर जो तुहाडी मर्जी हुंदी सो कर दे। एक मैं ते महाराजा ते बाई टहलना असी संबन बुरज विच कैद वां, होर नौकर सब कढ दिते ने। असी बहुत लाचार होए आ, पानी ते रोटी नहीं आउण दिंदे। इस तरह जू सानू तंग करदे हो, इस गल कोलों फांसी लगा दिओ। जे तुसा साडी अदालत कीती तां अच्छी गल, नहीं तां नंदन सत्र विच फरियाद करांगे। होर जेड़ा 1.5 लाख लाया सी ओह भी नहीं किसे दिता। होर जेड़ा 4 महीनों विच खर्च किया सी 51,100 भी गहने वेच के मिसर मेघराज नू दे दिता। किसे कोलों कुछ मंगदे नहीं सां, अपने गहने वेच के गुजरान करदे सां। बेनिहक साडी आबरू क्यों लाही, मंगला की तकसीर कीती उसनू भी कढ दिता। अज महाराज साडे पास आके बहुत रोंदे रहे ने, आखन लगे सानू बिशन सिंह ते गुलाब सिंह डराउंदे ने। जे तां महाराज नू डर नाल कुछ हो गया तां फिर मैं की करांगी। उन्हां नू आख्या ने तुहानू साहिब दा हुक्म है, जो शाला बाग जाके उतरो। ओह सुन के बहुत रोंदे रहे। इह जिहड़ियां गल्लां साडे नाल करदे हो किसे रजवाड़े नाल नहीं होईआं, तुसी गुज्जे राज क्यों सांभदे हो, जारा हो के क्यों नहीं करदे, नाले विच दोस्ती दा हरफ रखदे हो, नाले कैद करदे हो। मेरी अदालत करो, नहीं तां नंदन फरियाद करांगी। तिन्ना चहो निमक हरामा नू रख लो, होर सारी पंजाब नू कतल करा दिओ इन्हां दे आखे लग के ते। अकाल सहाय बीबी जिंद कौर। यह चिट्ठी शेखपुर जाण तों कुछ दिन पहलां दी लिखी प्रतीत हुंदी है, उपर तारीख कोई नहीं। दूसरी चिट्ठी सतगुर प्रसाद लिखतुम बीबी साहिब जी लारेंस साहिब जोग। असी राजी बाजी शेखूपुरे आन पहुंचे, तुसा साडा असबाब सांभ के भेजना। होर जैसे सुमन बुरज विच बैठे से तैसे शेखूपुरे बैठे हाँ, दोवें थां इको जिहे सानू हन। तुसा मेरे नाल बहुत जुलम कीता है, मेरा पुत्तर खो लिया, 10 महीने मैं ढिड विच रखिया ते मन मन पालिया ई, बिना गल मेरे नालों विछोड़िया। मैनू ते कैद रखदे, मेरे आदमी कढ दंदे, मेरियां टहलना कढ दंदे, जिस तरह भी तुहाडी मर्जी चाहुंदी उस तरह मेरे नाल कर दे। वास्ता ही रब दा, वास्ता ही अपने बादशाह दा, जिस दा निमक खांदे हो। मेरा पुत्तर मैनू मिले, यह दुख मेतों सया नहीं जांदा, नहीं तां मैनू मरवा दंदे। पुत्तर मेरा बहुत अयाणा है, कुछ करने जोगा नहीं, मैं बादशाही छोड़ी, मैनू बादशाही दी कोई लोड़ नहीं। वास्ते रब दे मेरी अर्ज मनो, इस वेले मेरा कोई नहीं, मैं अगे भी कोई उजर नहीं। जो आखोगे सो मैं मन्नांगी, मेरे पुत्तर कोल कोई नहीं, भैन भाई नहीं, कोई चाचा ताया नहीं, बापू इसदा नहीं। इसनू किहदे हवाले कीता जे, मेरे नाल एड्डी जुलमी एवें जे। होर मैं शेखूपुरे रहांगी, मैं लाहौर नहीं जावांगी। मेरे पुत्तर नू मेरे कोल भेज देवो, मैं उन्हीं दिनी तुसा पास आवांगी जिस दिन दरबार लाउणा हो सी, उस दिन उसनू मैं भेज देवांगी। होर मेरे नाल बहुत सी होई है, मेरे पुत्तर नाल भी बहुत सी होई है, ते लोकां दा कहा मन लिया, हुण बस करो, बहुत होई हैगी। इह चिट्ठी शेखूपुरे भेजे जाण तों पिछों छेती ही लिखी गई है। तीसरी चिट्ठी सतगुर प्रसाद लिखतुम महाराणी साहिबा। मुरासला आपका पहुंचा, बहुत खुशी हुई कि मैं तुमको याद हूँ। तुमने जो लिखा है महाराजा खुशी सुनकर बहुत दिल खुशी हुआ है। जिस दिन से हम लाहौर से चले आए हैं उस दिन से आज हमने महाराजा की खुशी की खबर सुनी है। जो तुमने लिखा है सो सब सच होवेगा, और मेरा दिल गवाही नहीं देता कि महाराजा राजी होवे।
जिनकी मां बिछड़ गई होवे ओह क्यों कर राजी होवेंगे। महाराजा तो बिना यह फल देते हो, एक तो नादान और एक कभी बिछड़े नहीं थे। आप सियाने हो, बुद्धवान हो, अपने दिल में समझो कि महाराजा किस तरह राजी होंगे। यह जो तुमने लिखा है, नजर ऊपर दोस्ती, दोनों सरकार के बहुत ख्याल खुशी खातर महाराजा का है। जो तुमने महाराज की खुशी खातर रखी है, वह सारे जमाने में मशहूर हुई है कि रोते हुए को छीन कर शाला बाग को ले गए और माँ को बाल पकड़ कर बाहर निकाल दिया। तुम्हारे दिल में इतना दरेग ना आया कि महाराजा नादान है, क्यों कर रहेगा। तुम्हारे तई इसी इज्जत आबरू के तई रखा था, सो नमक हरामों ने वह इज्जत आबरू भी नहीं रहने दी। एक अफसोस है कि तुमने हमारे जुम्मे समझकर तकसीर नहीं लगाई, नमक हरामियों के कहने पर अमल कर देश निकाला दे दिया। जो किया सो सब आपकी नेक नामी हुई है, मेरी इज्जत आबरू और तुम्हारा जबान का सुखन गया। और जो तुमने मेरे साथ किया है, ऐसा खूनी के साथ भी नहीं गुजरता है। मैं सब कुछ छोड़कर फकीर हुई थी, सो तुमने फकीर भी नहीं रहने दिए और खर्च से हम बहुत तंग हैं। और बंधु जीत को तुम्हारे पास भेजा है, इसको अपने पास रखना, और आधा असबाब हमारे पास पहुंच गया है, आधा नहीं देते, हमको दिलवा दो और खर्च लेकर भेजो। इस चिट्ठी दे अंग्रेजी उल्थे उत्ते 16 भादो 30 अगस्त 1847 दी तारीख दर्ज है। इस दी बोली भी पहलियां चिट्ठियां नालों वक्री ते ओपरी है, शायद यह सरकारी चिट्ठी दे उत्तर विच लिखी गई करके। इस दे नाल ही दुखिए मां पुत किताब इत्थे ही समाप्त हुंदी है। धन्नवाद जी। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह।